लभन्ते लभन्ते ब्रह्म ब्रह्म निर्वाणं निर्वाणं ऋषयः ऋषयः क्षीण क्षीण कल्मषाः कल्मषाः छिन्न छिन्न द्वैधाः द्वैधाः यत यत आत्मानः आत्मानः सर्वभूत सर्वभूत हिते हिते रताः रताः लभन्ते ब्रह्म निर्वाणम् लभन्ते ब्रह्मनिर्वाणम् ऋषयः क्षीणकल्मषाः ऋषयः क्षीणकल्मषाः छिन्नद्वैधायतात्मानः छिन्नद्वैधायतात्मानः सर्वभूतहिते रताः सर्वभूतहिते रताः लभन्ते ब्रह्म निर्वाणम् ऋषयः क्षीणकल्मषाः लभन्ते ब्रह्मनिर्वाणम् ऋषयः क्षीणकल्मषाः छिन्नद्वैधायतात्मानः सर्वभूतहिते रताः छिन्नद्वैधायतात्मानः सर्वभूतहिते रताः लभन्ते ब्रह्म निर्वाणम् ऋषयः क्षीणकल्मषाः छिन्नद्वैधायतात्मानः सर्वभूतहिते रताः लभन्ते ब्रह्मनिर्वाणम् ऋषयः क्षीणकल्मषाः छिन्नद्वैधायतात्मानः सर्वभूतहिते रताः Those holy persons whose sins have been purged, whose doubts are annihilated, whose minds are disciplined, and who are devoted to the welfare of all beings, attain God and are liberated from material existence. ಯಾರ ಪಾಪಗಳು ನಿವಾರಣೆಯಾಗಿವೆಯೋ, ಯಾರ ಸಂದೇಹಗಳು ನಿವಾರಣೆಯಾಗಿವೆಯೋ, ಯಾರ ಮನಸ್ಸುಗಳು ಶಿಸ್ತುಬದ್ಧವಾಗಿವೆಯೋ ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಜೀವಿಗಳ ಕಲ್ಯಾಣಕ್ಕಾಗಿ ಮೀಸಲಾಗಿವೆಯೋ ಆ ಪವಿತ್ರ ವ್ಯಕ್ತಿಗಳು ದೇವರನ್ನು ಪಡೆಯುತ್ತಾರೆ ಮತ್ತು ಭೌತಿಕ ಅಸ್ತಿತ್ವದಿಂದ ಮುಕ್ತರಾಗುತ್ತಾರೆ. काम काम क्रोध क्रोध वियुक्तानां वियुक्तानां यतीनां यतीनां यत यत चेतसां चेतसाम् अभितः अभितः ब्रह्म ब्रह्म निर्वाणं निर्वाणं वर्तते वर्तते विदित विदित आत्मनाम् आत्मनाम् कामक्रोधवियुक्तानाम् कामक्रोधवियुक्तानां यतीनां यतचेतसाम् यतीनां यतचेतसाम् अभितो ब्रह्म निर्वाणम् अभितो ब्रह्मनिर्वाणम् वर्तते विदितात्मनाम्
वर्तते विदितात्मनाम् कामक्रोधवियुक्तानां यतीनां यतचेतसाम् कामक्रोधवियुक्तानां यतीनां यतचेतसाम् अभितो ब्रह्मनिर्वाणं वर्तते विदितात्मनाम् अभितो ब्रह्मनिर्वाणं वर्तते विदितात्मनाम् कामक्रोधवियुक्तानां यतीनां यतचेतसाम् अभितो ब्रह्मनिर्वाणं वर्तते विदितात्मनाम् कामक्रोधवियुक्तानां यतीनां यतचेतसाम् अभितो ब्रह्मनिर्वाणं वर्तते विदितात्मनाम् For those sannyasis who have broken out of anger and lust through constant effort, who have subdued their mind and are self realized, liberation from material existence is both here and hereafter. ನಿರಂತರ ಪ್ರಯತ್ನದಿಂದ ಕೋಪ ಮತ್ತು ಕಾಮವನ್ನು ತೊರೆದು ತಮ್ಮ ಮನಸ್ಸನ್ನು ನಿಗ್ರಹಿಸಿ ಆತ್ಮಸಾಕ್ಷಾತ್ಕಾರ ಪಡೆದ ಸನ್ಯಾಸಿಗಳಿಗೆ ಭೌತಿಕ ಅಸ್ತಿತ್ವದಿಂದ ಮುಕ್ತಿ ಇಹಲೋಕ ಮತ್ತು ಪರಲೋಕ ಎರಡರಲ್ಲೂ ಇರುತ್ತದೆ. स्पर्शान् ಸ್ಪರ್ಶಾನ್ कृत्वा ಕೃತ್ವಾ बहिः ಬಹಿಃ बाह्यान् ಬಾಹ್ಯಾನ್ चक्षुः ಚಕ್ಷುಃ च ಚ एव ಏವ अन्तरे ಅಂತರೆ भ्रुवोः ಭ್ರುವೋಃ प्राण ಪ್ರಾಣ अपानौ ಅಪಾನೌ समौ ಸಮೌ कृत्वा ಕೃತ್ವಾ नास ನಾಸ अभ्यन्तर ಅಭ್ಯಂತರ चारिणौ ಚಾರಿಣೌ स्पर्शान् कृत्वा बहिर्बाह्यांश् ಸ್ಪರ್ಶಾನ್ ಕೃತ್ವಾ ಬಹಿರ್ಬಾಹ್ಯಾಂಶ್ चक्षुश्चैवान्तरे भ्रुवोः ಚಕ್ಷುಶ್ಚೈವಾಂತರೆ ಭ್ರುವೋಃ प्राणापानौ समौ कृत्वा ಪ್ರಾಣಾಪಾನೌ ಸಮೌ ಕೃತ್ವಾ नासाभ्यन्तरचारिणौ नासाभ्यन्तरचारिणौ स्पर्शान् कृत्वा बहिर्बाह्यांश् चक्षुश्चैवान्तरे भ्रुवोः स्पर्शान् कृत्वा बहिर्बाह्यांश् चक्षुश्चैवान्तरे भ्रुवोः प्राणापानौ समौ कृत्वा नासाभ्यन्तरचारिणौ प्राणापानौ समौ कृत्वा नासाभ्यन्तरचारिणौ स्पर्शान् कृत्वा बहिर्बाह्यांश् चक्षुश्चैवान्तरे भ्रुवोः प्राणापानौ समौ कृत्वा नासाभ्यन्तरचारिणौ स्पर्शान् कृत्वा बहिर्बाह्यांश् चक्षुश्चैवान्तरे भ्रुवोः प्राणापानौ समौ कृत्वा
नासाभ्यन्तरचारिणौ shutting out all thoughts of external enjoyment, with the gaze fixed on the space between the eyebrows, equalizing the flow of the incoming and outgoing breath in the nostrils. ಬಾಹ್ಯ ಭೋಗಗಳ ಎಲ್ಲ ಚಿಂತನೆಗಳನ್ನು ತ್ಯಜಿಸಿ ಕಣ್ಣುಗಳ ದೃಷ್ಟಿಯನ್ನು ಭ್ರೂ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಸ್ಥಿರಗೊಳಿಸಿ ಮೂಗಿನೊಳಗೆ ಬರುವ ಮತ್ತು ಹೊರಗೆ ಹೋಗುವ ಉಸಿರನ್ನು ಸಮನಾಗಿಸಿ